तो संगवारी हो, आज हमन ला लगिस हे जलेबी बनाए के शौक। त हेमा बनात हे ये दे जलेबी, अउ कोई भी अच्छा मजबूत वाला पॉलीथीन ला करके आप मन बना सकत हो संगवारी हो। देख सकत हो कैसे हेमा डिजाइनदार बनात, पहली बार बनात त फुल जलेबी ला। अउ एला अच्छा से सेंक लेना हे भूरा के होवत ले। अउ सेंके के बाद एला चाशनी बनाहन, तेमा डालबो। कतना अच्छा ए मस्त पियत हे चाशनी ला। त इसने नया नया वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करहू संगवारी हो। देखो कतना अच्छा फूल के तैयार हे हमर जलेबी ह। त कोन कोन खाहू संगवारी हो, कमेंट जरूर करहू। अउ ये दे हमर जलेबी बन के होगे तैयार। त इसने हमर नया नया वीडियो ला देखे बर रोज के हमन ला सपोर्ट करहू संगवारी हो, ताकि आप मन तक हमर वीडियो पहुँच सके।